संगवारी हो, आप सबो झन ला झारा झारा गाड़ा गाड़ा निमंत्रण हे। हमर अवइया फिल्म हे गांव के जीरो शहर म हीरो, सम्मानी मनोज राजपूत जी के। अउ हमन ह ओखर साथ साथ आप सबो ले बात करथन सम्मानी उत्तम तिवारी जी से। तो हमर सामने आप उत्तम तिवारी जी देखत हो, हम उत्तम तिवारी जी से पूछना चाहत हन। उत्तम तिवारी जी, आप ला ये फिल्म ला बनाए हो तो कैसे टाइप के आप बताए हो, थोड़ा सा ओखर स्टोरी आप शॉर्ट में बता देते हो, ताकि हमर पब्लिक ला वैसे लगे कि हमन वो पिक्चर ला देखे बर जातेन करके। सबले पहली मोर छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये मूवी मनोज राजपूत जी, जो बहुत बड़े नाम है दुर्ग भिलाई के एमा शहर में, मनोज राजपूत लेआउट्स, यहाँ 200-250 एकड़ में जोन लेआउट के हम ये देखत हन, एखर प्रोपाइटर है मनोज भैया, मनोज राजपूत जी। और जब सबसे शुरू बातचीत होइस तो फिल्म बनाए ऊपर, ओखर जीवनी के ऊपर जोन वो कैसे स्ट्रगल करके आगे बढ़िस, गांव से कोई आथे और कैसे स्ट्रगल करथे, बड़े बड़े उद्योगपति मन के बीच में कैसे संघर्ष करके आगे बढ़थे, वही कहानी ला लेके फुली कमर्शियल फिल्म बनाए हन हमन। ओकर जीवनी ऊपर है, लेकिन एक कमर्शियल मूवी है, एमा लव स्टोरी भी है, भरपूर कॉमेडी है, एक्शन है, जबरदस्त ड्रामा है, पारिवारिक ताना बाना है और बेहतरीन मूवी एक आज तक के छत्तीसगढ़ी में आप मन देखो कि एक अलग ब्रॉडकास्ट के साथ एक फिल्म बने, जेम बॉलीवुड के भी कलाकार है, साउथ से फाइट मास्टर आए रहिस हे, है ना, और डिफरेंट डिफरेंट बड़े बड़े लोकेशन मन में फिल्म शूट होए है, रामोजी फिल्म सिटी में शूट होए है, फाइट एक्शन वगैरह या सीन वगैरह, है ना, और कलकत्ता में दो गाना शूट होए है। हम छत्तीसगढ़ के शिमला कहे जाथे, मैनपाट, वहाँ दो गाना होए है। और पूरा फिल्म में आप देखो कि जबरदस्त एक्शन है, है ना, और बहुत महंगा कैमरा यूज़ करे गए है, फैंटम कैमरा, एरी कैमरा, एरी एलेक्सा फैंटम कैमरा मन के यूज़ करे गए है। और हजारों कलाकार एम काम करे है। पूरा पिक्चर में आप लोग जैसे साउथ के फिल्म देखते हो या बॉलीवुड के फिल्म देखते हो, बड़े मूवी जन देखते हो, बड़े बड़े भरे भरे, है ना, जेमा हजारों कलाकार काम करते हैं, हर फ्रेम में आप लोग भरे भरे दिखी। तो बहुत ब्रॉड मूवी है और बहुत बढ़िया मूवी बने है। मनोज भैया बहुत बढ़िया एक्टिंग करे है, है ना। एक बिल्कुल जैसे नाम है गांव के जीरो शहर में हीरो, गांव से निकल के आए है, ओकर फिल्म बनाए के इच्छा रहिस। हमन कहेन, "आप खुद हीरो बनो भैया, आपके जीवनी है।" और ओला मेहनत कराएन 3 महीना, 4 महीना, ओकर बाद बहुत अच्छा काम करे है, बहुत चर्चा में हमन तो देखेच होहू। एकर एडवर्टीजमेंट भी, प्रचार प्रसार भी बहुत जबरदस्त रूप से होवत है। आज तक कोई छत्तीसगढ़ी मूवी में ऐसन प्रचार प्रसार नहीं होए, सबे मानत हे बात ला, है ना। रेल में डब्बा मन में पूरा एडवर्टीजमेंट होए है, सिटी बस मन में होए है, और होर्डिंग एखर तो बाढ़ आ गए है, फ्लेक्स होर्डिंग और पोस्टर मन के। तो आज तक ऐसन कोई मूवी के कोई चीज़ के प्रचार प्रसार नहीं होए, बहुत बढ़िया प्रचार प्रसार है। बाकी आप दर्शक मन के प्यार चाहिए फिल्म ला। मनोज भैया के जोन एक आकांक्षा है, एक मेहनत है, वो सफल होए, हमर मन के सबके मेहनत सफल होए। छत्तीसगढ़िया दर्शक मन ला छत्तीसगढ़ी फिल्म बर हम रिक्वेस्ट करत हन कि अपन कला संस्कृति ला देखे बर हम छत्तीसगढ़ी फिल्म ला टाकीज में जाके देखो, पर्दा में। बाद में यूट्यूब में, एमा सोशल मीडिया में तो ओमा तो आबे करही। टाकीज में देखे के मजा अलग है। एक बार टाकीज में जरूर जाओ। 9 तारीख से हमर फिल्म रिलीज होत हे छत्तीसगढ़ के सबो सिनेमा घर में। आप मन से रिक्वेस्ट है, आवो और फिल्म ला मया दुलार दो, हम कलाकार मन के मान सम्मान बढ़ाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं आपसे एक और प्रश्न करना चाहूँ, महज 17 साल की उम्र में माननीय मनोज राजपूत जी जो निर्माता निर्देशक है और साथ ही साथ ये फिल्म के एक्टर भी है, हीरो है, तो वो ह 17 साल की उम्र में यहाँ आए रहिसे, ओखर बाद वो संघर्ष करिस, त्याग करिस, बलिदान करिस, अपन माटी ला, अपन गांव के माटी ला छोड़ के आके यहाँ वो ह बहुत बड़े मतलब काम करिस। और आज वो ह एक बहुत बड़े पावरफुल आदमी बन गए, जे ह शहर के एरिया में आप बोलो या गांव के एरिया में बोलो, छत्तीसगढ़ के नामी आदमी बन गए। तो ओला लेके मैं आपसे ये बोलना चाहूँ कि सही में वो चीज़ ला मतलब दिखाए गए हे हमर पिक्चर के माध्यम से कि नहीं दिखाए गए ओकर जीवनी ला? बिल्कुल, बिल्कुल, ओकर जीवनी जौन गांव से कैसे निकलिस ओह, है ना। अभी फिल्म है, कमर्शियल फिल्म है, तो कुछ मिर्च मसाला लगाए गए हे, ओकर बिना तो फिल्म बने नहीं। सीधा सीधा कोनो स्टोरी ला डॉक्यूमेंट्री टाइप दिखावे तो मजा नहीं आए, तो ये फिल्मीकरण करे गए हे, लेकिन ओखरे स्टोरी है, वो जौन स्ट्रगल करके गांव से निकलिस, गांव के मन ओला पहली कैसे समझे, बाद में वो गांव से कुछ दिखिस के कोई रास्ता नहीं है। तो यंग जनरेशन बर एक मोटिवेशनल फिल्म है कि आप हर इंसान ला भगवान, हर युवा में, हर इंसान में कुछ प्रतिभा दे है भगवान ह। आपके अंदर भी प्रतिभा है, मोर अंदर भी, बस वो प्रतिभा ला सामने लाए बर हमला डरना नहीं है। संघर्ष करो, आप ला जौन प्रतिभा दे भगवान, वो क्षेत्र में आगे जाओ और मेहनत करो। ये बात ला मनोज राजपूत जी साबित करे है। वही चीज़ ला हम फिल्म के माध्यम से दिखाए हैं कि गांव से निकल के वो आइस और कैसे शहर में आके बड़े बड़े व्यवसायी मन के बीच में संघर्ष करिस और ओकर बाद आज अतका बड़े मनोज राजपूत लेआउट ऐसे नहीं है, दुर्ग भिलाई में अनजाना नाम नहीं है, हर बच्चा बच्चा जानथे। अतका बड़ जोन ये खड़े करना, 150-200 आदमी के परिवार ला रोजी दे है, है ना? इंजीनियर से लेके, ऑफिसर से लेके लेबर तक यहाँ काम करत है और सब ला वेल फैसिलिटी के साथ यहाँ काम दे है। एक उदाहरण पेश करे है मनोज राजपूत जी ह। वही चीज़ ला हम फिल्म के माध्यम से दिखाएन कि गांव से संघर्ष करके कैसे आथे, जेब में बिना पैसा ले गांव से निकलना और संघर्ष रायपुर में, दुर्ग में, शहर में आके यहाँ कोई छोटे से दुकान में काम करना, पोछा लगाना, वहाँ से धीरे धीरे आगे बढ़ के अतका बड़ ये खड़े करना, एम्पायरमेंट खड़े करना, यही सब चीज़ ला फिल्म के माध्यम से दिखाए गए। तो बहुत बहुत धन्यवाद तिवारी जी, आप हमर बीच आए हो, हमर दर्शक मन ला आप भी अपन तरफ से कोशिश करत हो कि अधिक से अधिक संख्या में आए। और मनोज जी के लिए बहुत बहुत धन्यवाद, जो आप हमर बीच एक गांव के आदमी ह शहर में आथे, महज 17 साल की उम्र में आए के बाद संघर्ष करथे, और आज एक इतना बड़े पावरफुल बन गए। तेखर लिए आप सबों के बीच हमर पिक्चर ला लाए गए हे, जेकर नाम है गांव के जीरो शहर में हीरो। तो आप सबों ला पूरा निवेदन करना चाहत हूँ, अवैया 9 तारीख ला झन भुलाहू, अधिक से अधिक संख्या में जाके हमर पिक्चर के लाभ उठाओ। धन्यवाद। झारा झारा नेवता है, 9 तारीख के आओ, हमर फिल्म ला मया दुलार दो। बहुत जबरदस्त फिल्म है, आपसे वादा है कि आप देखो तो आपके दिल खुश हो जाही। छत्तीसगढ़ी ला बढ़ावा दे बर, छत्तीसगढ़ी संस्कृति ला बढ़ावा दे बर आओ 9 तारीख के। झारा झारा नेवता है, गांव के जीरो शहर में हीरो फिल्म ला अपन मया दुलार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी तिवारी जी बतात रहिस हे, पिक्चर के शूटिंग कोलकाता, हैदराबाद और फिल्म सिटी गोवा और साथ ही साथ छत्तीसगढ़ के प्राचीन जगह जैसे मैनपाट है, जेला हमन शिमला किथन छत्तीसगढ़ के, ऐसे जगह में फिल्म के शूटिंग होए। तो आप सबो ला मैं पुनः कहना चाहत हूँ, अधिक से अधिक संख्या में आओ, अपन मया दुलार हमन ला देव। और मैं यही कहना चाहूँ, भेजत हावव मया के नेवता, भेजत हावव मया के नेवता, मयारू तुमन ला बुलाए बर। अउ ए मूवी के फूल तोड़ैया आवो तुमन माली, ए मूवी के फूल तोड़ैया आवो तुमन माली, अउ तुंहर स्वागत म भैया बजावत हवन ताली, बजावत हवन ताली। यही भावना के साथ आप सबों से पुनः मिलबो अगले कार्यक्रम में, तब तक के लिए धन्यवाद।